You taught us to smile. You taught us to give and the right way to live. Can never thank you enough for being what you were and making us what we are. Gurave Namaha. गमकदीपावरसलसिताय गुरवे नमः। मम विरिन्द्रागणरहरीन्द्रं सद्गुरुं नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। परमकृपाय परहिताय कृतिनुत गुरवे नमः। दशशतवाद्यवेद्याय पूजाय मद्गुरवे नमः। निगमावरणे स्वरसिंहासने राजराजराजं तं वरगुरुं नमः। सङ्गीतं रसवद्गानं तव संस्कारं सगदं देहि अनवरतं मे आशिषं कुरु स्वरते